दिवसीय पवित्र बाइबल पाठ में राउर मन के स्वागत जनाती। आज के सुसमाचार सन्मति के 16 अध्याय वचन 13 से 20 तक लेवल जाए। आज के विषय है के पतरस के विश्वास। चला हमरे पाठ के सुनो। जे बेरा यीशु कैसरिया फिलिपी राइज में आलक, तले चेलामन से यीशु पूछला, मनवा बेटा के है के उकर बारे में आप दिन मन का कहेला? चेलामन जवाब दिलाए, केहो केहो कहना जोहन बपतिस्मा देवे को वाला, और केहो अगम वक्ता इलिया, और केहो कहना अगम वक्ता इरिमिया, नहीं तो अगम वक्ता में केहो एक झन। उकर में यीशु कहलक, और तोहरे का कहा था कि मोय के है? सिमोन पतरस जवाब दिलक, तो जियत ईश्वर कर बेटा मसीह किस। यीशु कर से कहलक, हे सिमोन, जोना कर बेटा, तो धन्य है किस, काले की मांस और लोहू गो नहीं, पहे मोय मोर स्वर्गीय बाप तोर ऊपरे प्रगट करलक। मोय कहत हूँ, तो पतरस मने ढोंगा हिकिस और मोय ई ढोंगा ऊपरे अपन कलिसिया बनाऊ और अधोलोक कर फाटक इके जीतेक नी परी। मोय तोके स्वर्ग राज कर चाबी देब। तो धरती में जे कनुए बंधवे, उ स्वर्ग में बंधाई और जे कनुए तो धरती में खोलबे, उ स्वर्ग में खोलल जाई। ताले यीशु अपन चेला मन के सख्त चेतावनी देला, तोहरे केखो ना बतावा कि मोय मसीह है। आमीन। धन्यवाद।